जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स म आप सब झन के स्वागत हे। अउ साथे साथ अवइया रक्षाबंधन अउ आज नांग पंचमी के आप सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो जी हाँ संगवारी हो, मैं आप मन बर लेके आए हूँ राखी स्पेशल सॉन्ग हमर बहिनी मन बर। ये गीत जैसे कि आप मन पोस्टर में देखे हो, फुल और फ्री, मतलब ये गाना के पैसा नहीं लगे। जेन भी हमर बहिनी ये गीत ला गाना चाहत हे, वो गा सकत हे, रिकॉर्डिंग करा सकत हे। शर्त ये हे कि ओमा मोर नाव और मोबाइल नंबर बस दे दू, ओखर बाद ये गीत ला आप रिकॉर्डिंग करा सकत हो। अब कहे जाए, आप मन के भैया आप मन ला राखी गिफ्ट करत हे गीत ला। तो चलो, आज के ये वीडियो ला आगू बढ़ाबो। ये गीत रक्षाबंधन ऊपर लिखे हन, राखी ऊपर। एक बहिनी जेन हे अपन भैया के बारे में बतावत हे ये गीत के माध्यम से कि कैसे, मतलब, अब्बड़ मयारू ओकर भैया घर म काबर रहिथे। ककरो घर म देखबे, एक झन अइसे सदस्य रहिथे जेन एक झन ला ज़्यादा मया करथे, मतलब मया दुलार देथे। वइसने हवा, मतलब एक भाई हे जेन अपन बहिनी से ज़्यादा मया करथे, कुछ भी ओला बोले नहीं लगा, ला के दे देना, ये सब चीज़। ओखरे बारे में एक बहिनी जेन हे अपन भाई के बारे में बोलत हे। तो अब स्टार्ट करथन आज के वीडियो ला। ते गीत के मुखड़ा हे, लाखों हजार म एक झन हे मोर भैया, सबले ज़्यादा मोला मोर घर म मया करैया। अउ एकर पहला अंतरा हे, दीप जला के भैया तिलक लगा के आरती तोर उतारहूँ, मया के बंधना राखी भैया तोर कलाई म बांधहूँ। टेक एकर, राखी के लाज ल राखबे मोर भैया। अउ साथे साथ एकर दूसरा अंतरा हे, ये हे, नइ चाही मोला पइसा कौड़ी, चाही तोर मया दुलार, बड़ किस्मत वाले ला मिलथे अइसन सुख परिवार गा, है ना। आँखी म आंसू झन आवन देबे भैया। ये सब चीज़ हे। अउ कोनो में कहूँ लिखावट में गलती हो गई होही तो मैं ध्यान मत देहू संगवारी हो, जल्दी जल्दी में हो जाथे, अक्षर मिस्टेक हो जाथे शब्द में, तो ओला मैं गात हूँ आप मन। एक काम देख, वीडियो लंबा हो जाए तो एक मुखड़ा गा देत हम, अउ पहली वाले अंतरा ला, अउ जेन दूसरा अंतरा है वो पहली वाले जेन अंतरा है कि वही स्वर वही लय में गाना है आप मन ला। तो चलो स्टार्ट करथन आज के वीडियो के जेन मुखड़ा के लय है, स्वर है, कौन से धुन में एला गाए जा सकत है। चलो सुनथन संगवारी हो। लाखों हजार मा एक झन हे मोर भैया, लाखों हजार मा, लाखों हजार मा एक झन हे मोर भैया, लाखों हजार मा। सबले ज्यादा मोला मोर घर मा मया करैया, सबले ज्यादा मोला मोर घर मा मया करैया, लाखों हजार मा एक झन हे मोर भैया, लाखों हजार मा। ये तो रहिस हे मुखड़ा। अउ आवा अंतरा के स्वर कैसे हे, गा के आप ला सुनात हूँ। ऐसे हे, दीप जला के भैया तिलक लगा के आरती तोर उतारहूँ, मया के बंधना राखी भैया तोर कलाई मा बांधहूँ। इंटरव्यू म्यूजिक बजही छोटे से, ओकर बाद फिर अंतरा। दीप जला के भैया तिलक लगा के आरती तोरे उतारहूँ, मया के बंधना राखी भैया तोर कलाई मा बांधहूँ, राखी के लाज ला राखबे मोर भैया, राखी के लाज ला राखबे मोर भैया, सबले ज्यादा मोला मोर घर मा मया करैया, सबले ज्यादा मोला मोर घर मा मया करैया। फेर वो मुखड़ा जाए, लाखों हजार मा एक झन मोर भैया, ये प्रकार के हे। वीडियो लंबा हो जाए, तेखर सेती दूसरा ला, अंतरा ला गान नहीं। ये जिन खाली जिन दिखत हे, डैश डैश करे हव, एखर मतलब हे सबले ज़्यादा जिन हे ना मुखड़ा म, ये वाली लाइन, ये वाले, ये ला पूरा यहाँ तक लेना है। तो चलो, वीडियो ला यहीं तक बनाबो, काबर वीडियो लंबा हो जाथे। अउ दूसरा अंतरा हे, ओला देख लो एक बार। नइ चाही मोला पइसा कौड़ी, ये नइ चाही मोला पइसा कौड़ी, ये प्रकार के, नइ चाही मोला पइसा कौड़ी, चाही तोर मया दुलार गा, बड़ किस्मत वाले ला मिलथे अइसन सुख परिवार गा। एला जेन पहली अंतरा गाए हव, वही में गाना है। तो चलो, वीडियो ल समाप्त करबो, यहीं तक बनाबो। तो संगवारी हो, लास्ट म जेन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ताकि अइसने नवा नवा गीत संगीत से जुड़े हुए वीडियो आप तक पहुंच सके। तो लास्ट म एक बार अउ आप मन ला नांग पंचमी अउ अवैया राखी के तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार, जय कलाकार, जय छत्तीसगढ़।